सुगर भइल बा एक सदे हमरो लान चाट दे सुतला में खाली सुबह बलमुआ पगले सुतला में खाली सुबह रमत पेट हो बलमुआ पगले घर के ढोढ़ी में घर के ढोढ़ी में बनावे अमल हो बलमुआ घर के ढोढ़ी अमलेट हो बलमुआ पगलेट रह जाए भैया है नहीं ना बूढ़ा तू है ना वो बूढ़ा बूढ़ा ना है ना वो रोल करे मुखिया जी 50 रुपया सले सराय जी दिले बनी हम तारा के देता नहीं फ्री में इनको ढोणी चटलो हमारा सुगर भइल बा एक सदे हमरो लान चाट दे सुनी ना है जेंगना चाटत रहनी ना बुझात रहल कौन नवजात शिशु अपना माई के दूध पियो हमने में कुल ना होला तो कहबो उनका के उनको न जाने कोई हमने कहे वैसा न है जाके देहज मजाक कर ले जा दुआरा पर माई बहन के गाड़ी हमारा कहते लगा सी हम इनका के दबे लगी तबे मुखिया जी बन कर देहज मजाक करो बूढ़ा कहो अब उनका के माता जी कहो तो हमरो चाचियर के कहलो ना ई कुल होई तो हमरा गनई छोड़े के पड़ी उनका के ना बूढ़ा हमरा कहीं हंसी मजाक में हम इनका कहो विजेंद्र बाबू बड़ी एगो निमन बात कहला नहीं बबुआ विजेंद्र बाबू बड़ी निमन बात कहनी कि ब्यास लो आपसे में गाड़ी करता अभियंता करिया दले बूढ़ा के बूढ़ा अभियंता के आ कहियो हमारे घरे ठहरे के मौका मिलल ताई कावना मुंह है हमरा माई के कहे के माई गोड़ लगता चाय पियब जा कावना हमरा माई के गोरियोले बड़ो हम तारा बहन के कावना मुंह है कहम के बहन राखी बांध दो तारा बहन के गोरियोले बन ई ना चाहे पारिवारिक बात मत लेवो हमने के देह जे मेरा भर खेला को दे हिंकरा के गोरिया इनका द्वार पर जाए के मौका ना लगी हो बूढ़ा के द्वार पर साल में 10 बेर जाई ले जा इनका द्वार पर मौका लागेला गाड़ियों में ना जाई ले जा थुथुन वाला खोसी बनावे ला लो ओकर चमड़ा कटला सना मेटला लगी से खावे के परल हिर पाइस बाकी बूढ़ा भाईवा भी है होशियार कहले कि भैया आओ पनीर बनवाओ तने हम बड़ा शौक से गईनी कलाकारी कह जाए बूढ़ा भाई बाबू के अलुया छील के अपना हिसाब से चरकूटा काट काट के बराबर कह दे बुझाओ के पनीर हो थाली में चलो सारा जना खुश पड़े कि बाप रे होते होते पनीर बा केहू से केहू बोलल ना जब पनीर मुंह में डालल आलू के स्वाद आई का हो बबुआ कैसन बा तेरे महाराज विदेशी पनीर चाइनीज पनीर कहता रे कि ऐसे तो हरो घरी पड़ेला तमाशा ऐसे तो हरो घरी पड़ेला तमाशा मनीष भैया बाकी नासा में रहेला तो हो जाला लाशा नासा में रहेला तो हो जाला लाशा
शैलेश भैया हमारा एको बार ना देबे। अब एक मत कहा रहो भाई बनी। अच्छा मनीष यादव जी के पाहुन जी मनीष भैया आप राउर फर्ज बनता है दुगोला का जवाब दिया। मनीष भैया राउर फर्ज बनता ऐसे तो हरो घड़ी पड़ेला तमाशा तमाशा मखी नासा में रहेला तो हो जाला लाशा नासा में रहेला तो हो जाला लाशा। ये मुखिया जी और मुड़िया छिलवले बड़े भैया एगो उनका बगलवा में एक जना बैठल बड़े हो ये उनका से ठोक के कहत रहे के यार शैलेश भैया के बहन हुई जय मुंह पो बहुत बहुत पुरस्कार जानी मुखिया जी संग दिन एकरा नहीं खे अकील हो सुन संग दिन एकरा नहीं खे अकील हो एगो अरविंद खाली बड़े बुझ दिल हो एगो अरविंद खाली बड़े बुझ दिल हो कब सर कमे नहीं साड़ी का पलट हो बलमुआ पगले कब सर कमे नहीं साड़ी का पलट हो बलमुआ पगले घर के ढोढ़े में राजा जी घर के ढोढ़े में बनावे अमलेट हो बलमुआ पगले घोड़ी में बनावे अमलेट हो बलमुआ घोड़ी में बनावे अमलेट हो लागी बूढ़ा जी। मुखिया जी राउर इज्जत हमा कर रखनी हन अभी भी भाई के इज्जत रखनी हो ऐसा ने मित्र बड़े हेमंत गिरी अब एक दो गाना इनको गवा